उमरकोट के शहर कुन्री में एशिया की वही मिर्च मंडी जो मनसूबो रोलड़े जो शिकार है तफसील था जावेद खादरी की ही रिपोर्ट एशिया की सब का वे में वही मिर्च मंडी दर्जो रख कुंडो अंदरूनी बेरूनी मुल्क में मिर्च की पैदावार मरकज तौर सुनातो वन तो शहर की बदकिस्मती जो बजार सत्तार अठ में अगू वजीर अरबाब गुलाम रहीम के दौर में कुंडली लाख मेगा प्रोजेक्ट मिर्च मंडी को बवी करोड़ बजट मंजूर कराए उन दौर में तेजी से कम शुरू थ चुको पर हुकूमत की तब्दीली बहस मिर्च मंडी कम पिंड रोन शिकार है मेगा प्रोजेक्ट अज का तेरह का चौदह साल गुजरा विया आहिनि पर सरकारी कागज़नि में कमु ॼाणाए सठि करोड़ रुपया ख़र्च थी चुका आहिनि पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि इहा आहे अञा ताईं चारि दीवारी बि न आई आहे अरबाब गुलाम रहीम जे दौर पिणु खंडरात जो मंदरु पेश करे रहिया आहिनि ॿिए पासे ॻाल्हि कयूं ड्रग्स माफ़िया जी जेको हिते पिणु उन्हनि जो राज कायम थियलु आहे जेको राति वॻे मवाली हिरोनी उन्हनि जॻहियुनि जो पिणु इस्तेमालु कंदा आहिनि अचो त तव्हांखे हिते जे सियासी समाजी अॻुवाणी सां ॻाल्हि ॿोल करायूं त हुन जो हिन बारे में छा चवणु आहे असां वटि एशिया जी हिकिड़ी मंडी मिर्च मंडी जेका लौंगी मिर्चूं ऐं मुख़्तलिफ़ु जेके मिर्चनि जूं नसुलूं आहिनि उनजी वॾी मंडी आहे पूरी एशिया जी ऐं हिते जेका काश्त आहे मिर्चनि जी उहा बि हिन इलाइक़े में तमामु वसी पैमाने ते कई थी वञे ॿ हज़ार सत मंझि शायदि अब अरबाब ग़ुलाम रहीम वारनि जी जेॾीमहिल हुकूमत हुई आहे उन टेम ते इहो मेगा प्रोजेक्ट जेके मंज़ूरु थिया कुन्डरी में उन में वॾे में वॾो मेगा प्रोजेक्ट हिकिड़ो न्यू मिर्च मंडी जो सत में ॿावीह करोड़ में शुरू थी उहो अॼु اج ॿ हज़ार वीह ऐं एकवीह जो जेको आहे सो स्टार्ट हाणे थी चुको आहे इहा सठि किरोड़ ते पहुती आहे हिन ते मुख़्तलिफ़ सिविल सोसाइटीज़ ऐं अलावा जेके मेन सिटी जा स्टेक होल्डर हुआ मेन सिविल uh, सोसाइटी जी। जूं जेके बि शख़्सियतूं सियासी शख़्सियत आहिनि दाऊं कुकूं रड़ियूं घणो कुझु कयो पर फॉर्मेलिटी ते त एंटी करप्शन बि इन जी इंवेस्टिगेशन कई ॿियनि मुख़्तलिफ़ इदारनि में जेके एंटी करप्शन लेवल जा आहिनि उन्हनि बि हिननि जूं इंक्वायरियूं वग़ैरह कयूं पर को टके जो बि खड़तियल न निकितो ऐं कंस्ट्रक्शन जो मयारु इहो आहे त सठि करोड़ जो मेज मेगा प्रोजेक्ट जेको आहे उन जी इहा ज़बून हाली आहे त उन जो मटेरियल उन में जेके सवें दुकानूं ठहियलु आहिनि उहे एतिरे क़दुरु जेके आहिनि सो हाणे क्रेक थी करे ईअं खंडरात जो मंज़रु पेश थियूं कनि जेको हीउ प्रोजेक्ट जहिड़ो अञा माना त रनिंग में न आहे के कद्दी में दौर जो हो जाए मनसूबा बाईस करोड़ से शुरू हुआ था 2007 में और आज 13 साल हो चुके हैं ये मनसूबा बाईस करोड़ से 60 करोड़ पर पहुंच चुका है नेब भी यहाँ पर आई एंटी करप्शन यहाँ पर आई मगर अभी तक कानून की गिरफ्त में यहाँ पर कोई नहीं आ सका और बेानतहा यहाँ पर करप्शन हुई है अफसोस की बात तो यह है कि अब तक इस मिर्च मंडी की चार दीवारी कंप्लीट नहीं कर सके ये लोग तेरह साल में और यहाँ पर जो दुकानें चंद बनी हुई हैं दुकानों के अंदर मंशात के अड्डे कायम हो चुके हैं वहाँ पर आप जाकर देखें कि किस तरह से मंशात लोग वहाँ पर पी रहे हैं बैठकर कुंडरी शहर के अंदर इस वक्त जो मौजूदा मिर्च मंडी है जो पुरानी मिर्च मंडी है वो उसका इस वक्त ये हालत है शहर के अंदर के जो उसके आसपास की जो आबादी के एरिए हैं वहाँ पर लोग दमे के मरीज़ हो चुके हैं कई बार लोगों ने एतराज़ किया लोगों ने एहताज किया मगर किसी के भी कान पर जू तक नहीं रहेंगी जो मिर्च मंडी बाईस करोड़ की जो लागत थी अब तक जो है उस पर साठ करोड़ पे, पे ख़र्च हो चुका है मगर वो वहीं की वहीं है और वहाँ पर अब ड्रग्स माफ़िया का जो है वो राज है उनके लिए एक जो है वो आमा जगह बन चुकी है जहाँ वो ड्रग्स का जो है वो इस्तेमाल कर रहे हैं तो इंतज़ामिया से गुजारिश है कि इसका भी नोटिस लें और यहाँ जो पुरानी मिर्च मंडी है वो शहर के सेंटर में आ चुकी है जो कि शहरीों के लिए एक बहुत अजाब का जो बायस बनी हुई है तो हमारी हकाम वाला से यही रिक्वेस्ट है यही अपील है कि खुदा जल्द से जल्द